भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज़। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। नारायणी नदी में शालिग्राम यानी भगवान विष्णु के वास भाग 1 में रउआ सब सुन्नी जे गंडकी के नाम कैसे नारायणी पड़ल। आज भाग 2 में महाराज जी से आगे के कथा सुनी। काल हम आप लोग के बतौले रही कि भगवान नारायण के आदेश से गंडकी के नाम नारायणी पड़ल। आज जानी कि नारायणी नदी में शालिग्राम भगवान के उपस्थिति कैसे भई। जब भगवान विष्णु आदेश देनी गंडकी के कि हे गंडकी, अब तू हमरा से कुछ मांगा, हम तोहरा पर ऐसे प्रसन्न बानी कि तू पति के भाव में एक सती के रूप में हमर सेवा कैले बारू। ऐसे हम तोरा पर काफ़ी प्रसन्न बानी आ काफ़ी प्रसन्न बानी, जे मंगबू हम देव। भगवान के ये बात सुन के गंडकी कहली कि हे सरकार, अब हम का दे मांग सकीले। आप तो हमर नाम गंडकी से नारायणी कह देनी, लेकिन एक और आग्रह बा। भगवान कहनी कि तो बोला, जे मंगबू से मिले। नारायणी कहली कि जब हम सती होएला बैठल रहनी है, अपने के माथा हमरा गोद में रहल है, बस इतना ही कर देती अपने का कि जब तक हम नदी के रूप में प्रवाहित होखब, जैसे नदी के रूप में प्रवाहित होखब, तब तक अपने हमरा गोद में रही। भगवान कहनी कि ऐसा ही हुई। हमर अवतार जब शालिग्राम के रूप में हुई, तब शालिग्राम के उत्पत्ति नारायणी नदी में ही हुई। आज भी एकर प्रमाण बा कि नारायण घाट नेपाल में अपने जाके तुलसी के पत्र, तुलसी के मंजरी अगर दिखाए तो शालिग्राम पत्थर जो होलन, उस शालिग्रामी पत्थर पानी के ऊपर आके अपने के तुलसी में टच कर जाइए, सट जाइए, आपने के शालिग्राम प्राप्त हो जाइए। तो जब भगवान नारायण के प्रादुर्भाव भेल यहाँ जालंधर वध में, वही बेर खनिया सती वृंदा के रूप में वो एक सती रहली, वही गंडकी, वही लक्ष्मी। जब उनका सत के परीक्षा हो गई, भगवती वृंदा उनका के श्राप देली कि तू जा काला पत्थर हो जाइब। भगवान बड़ा खुश भेनी कि हमर बहुत पहले के दिल वचन आज पूरा हो जाई। तो शालिग्राम पत्थर नारायणी नदी में जे पावल जाला, ओमे मात्र शालिग्राम पत्थर ही ना पावल जाला, ओमे एगो और पत्थर पावल जाला जेकर नाम होखाला गोमती चक्र। वो गोमती चक्र जे बा, ओके पत्थर ऊपर से एकदम गोल रही, लेकिन भीतर भीतर कहीं से छेद सुराग ना बा, आ भीतर कीड़ा काट के ओके बहुत सुंदर चक्र बना देवेला। आ 2 गो में पिंडी होला, 2 गो ठुड्डी होला, ओके राधे कृष्ण या लक्ष्मी नारायण मानल जाला। तो शालिग्राम के पूजा अकेला ना मानल जाए, अकेला शालिग्राम के पूजा ना करे के चाहिए। शालिग्राम के पूजा गोमती चक्र के साथ होए के चाहिए। आ वो तहीं से भगवान से शालिग्राम भगवान नारायण के शालिग्राम के रूप में प्रादुर्भाव भेल, और वहाँ का नारायणी नदी से ही उत्पत्ति हुई ले। ये भगवान के वचन रहल। ये आज के दूसरका अंक में इतना ही। धन्यवाद। रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।